नमस्कार, आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है हमारे चैनल नागपुरी भाषा और साहित्य में। तो जेपीएससी मेंस कर चलू जोर शोर से तैयारी आपने मन कर चलत हुए नागपुरी भाषा के लेके, ठीक है। तो चलो, आपने मन का थोड़ा सा मदद करत ही हम एक टॉपिक के हूबहू जे पिछला बार क्वेश्चन पूछ रहे, ओहे पैटर्न में हम आंसर कर साथ में रउरे मनक सामने हो ही आ ही है नहीं। फ़ायदा उठाऊ, जितना भी वीडियो डालल है नागपुरी मेंस का रिलेटेड, सब के एक एक बार देखू और अगर जरूरी है तो कोई लिखू, है नहीं। तो नागपुरी में खाली पढ़ब तो एग्जाम में नहीं लिखे पारब। तो क्वेश्चन है आज कर कि डॉक्टर गिरधारी राम गोंझू गिरिराज उपनाम है के इनकर कर रचना मनक सूची बनाए के कोनो एक ठो नागपुरी रचना कर समीक्षा करू। पिछला बार हूँ बहु पूछ रहे क्वेश्चन, रउरे मन का हम क्वेश्चन देखा थी, डॉक्टर बीपी केसरी कर रचना कर समीक्षा कर ले पूछ रहे। तो ये तो अबरिक पूछी नहीं, ठीक है। तो उसको उकर जगह में हम गिरधारी राम गोंझू जी कर बता थी या पूछ रहे। देखो, डॉक्टर बीपी केसरी कर रचना मन कर एगो सूची बनाए के कोनो एक ठो नागपुरी कृति कर समीक्षा करू। समीक्षा करे के रउरे मन के कोई भी एक ठो कृति कर करे कर रहे है नी। अगर एग्जाम जे पिछला बार लिख रही हुई से मन देख रही हुई क्वेश्चन, तो समझ में आवी कि यही कैसन लिखल जा रहे। अगर नहीं समझ में आ रहे तो अबरिक देखू, हम बता दी कि कैसन लिखा ना समीक्षा वाला क्वेश्चन के सके, ठीक है। तो चलू, आज हमरे चर्चा करीला क्वेश्चन के हूबहू। अगर पूछी तो इस टाइप से रउरे मन लिख सकीला। पूरा क्वेश्चन हम लिख दे कि डॉक्टर गिरिधर राम गोंझू कर रचना मनक सूची बनाए के कोनो एक ठो नागपुरी रचना कर समीक्षा करो। तो पहले सुनू कि लिखना क्या है सके। एकर में लिखे की है कि गिरधारी राम गोंझू जी कर थोड़ा सा अपने मन के बड़ाई करे के पड़ी। क्वेश्चन में फर्स्ट में महत्व के बारे में बताए के पड़ी कि काल बड़ है इनकर, कौन सा विधा करी बड़ रचनाकार है कहीं और इनकर रचना मन कर सूची बनाए के पड़ी। आगे बना ही अपने मन देखब, ठीक है। और कोई एक ठो समीक्षा कर, कोई एक ठो रचना कर समीक्षा करे के। ई रचना कर रउरे मन के आपन से छाँटे के है, जेके रउरे मन पढ़ी जानीला, ठीक है, उखे रउरे के मन के समीक्षा करे के है। सब आगे लिखल है, बस देखते जाओ। तो क्वेश्चन चलू, हमरे आंसर शुरू करीला। आंसर कैसे शुरू करब? जैसे गिरधारी राम गोंझू जी के बारे में पूछल है, तो हम लिखी, ये कोनो रचनाकार कर पहचान उकर रचनात्मक विशेषता से होवेला। यह विशेषता उ रचनाकार के जनमानस में अजर अमर बनाए देवेला। गद्य साहित्य कर एगो मूल विधा नाटक कर जब हमरे नाम सुनीला, तो सबसे पहले डॉक्टर गिरधारी राम गोंझू कर नाम आवेला, ठीक है। तो नाटक सबसे पहले गिरधारी राम गोंझू जी कर नाम आवेला नाटक में, मतलब बड़ नाटककार है कहीं। तो हम नाटक के आधार बनाए के कोई एक ठो नाटक कर समीक्षा करी से ला हम नाटक कर एंगल घुसाए के उनकर हम गुणगान करे रहेगी, ठीक है। अगर उनके मन के रउरे मन कोई इकर दोहा के, कविता के पढ़, कहानी के पढ़ इनकर, तो उकर एंगल रउरे मन के हियाँ घुसाए के पड़ी, ठीक है। अपन अनुसार देख लो अब कि बस हम आइडिया देवत ही रउरे मन के कि आंसर कैसे लिखब सके। एकर बादे हम लिखी कि बहुमुखी प्रतिभा कर धनी ई साहित्यकार कहानीकार, निबंधकार, समीक्षक, आलोचक, संपादक, अनुवादक, वार्ताकार और कवि रूप में भी विख्यात है। मतलब इतना मन कर कोई भी एक ठो चीज़ के रउरे मन के लेके समीक्षा करूँ, तो हम का के आधार बनाही? नाटक के। काहे कि नाटक कर जबरदस्त, मतलब कि नागपुरी में अगर दू गो नाटककार कर नाम अगर जानी ला, तीन कौड़ी साहू हो गेलै, ई हो गेलै गिरधारी राम गोंझू, तो सबसे पहले नाम गिरधारी गोंझू राम जी कर आवेला, ठीक है। बड़ नाटककार है गए और मैंने सुने हो। अब आगे क्या का नाटक है कर हम नाम भी दे ही। नागपुरी भाषा कर साथ साथ हिंदी भाषा में भी उनकर खास पकड़ रहे गोंझू जी का, ठीक है। एक बाद लिखी कि डॉक्टर गोंझू कर नाटक मन सामाजिक और ऐतिहासिक विषय वस्तु पर लिखल जा है। साथे साथ इनकर इकर लिखाया जा है, इनकर कर लो अब, इनकर में नाटकीय तत्व कर पालन बड़ा खूबसूरती से करल जा है इनकर नाटक में, ठीक है। इनकर नाटक मन में रंगमंच में, इनकर नाटक मन के रंगमंच में कुशल निर्देशक और कलाकार कर माध्यम से सफलतापूर्वक प्रस्तुत करल जा सकेला। मतलब नाटक के स्टेज में देखाल जा सकेला, ओके हम लिखे। ओकर बादे इनकर द्वारा लिखल मुद नाटक रचना मन में का कहा सके। चलू, आगे के स्लाइड में देखिए। तो देखू, इनकर लिखल मुद नाटक में का है? अखरा निंदाय गेलक, महाराजा मदरा मुंडा, मारंग गोम के जयपाल सिंह, हीरा नागपुर कर हीरा, ठीक है। तो रौरे मन अगर अखरा निंदाय गेलक के पढ़ी तो ओकर समीक्षा कर दू। महाराजा मदरा मुंडा के अगर पढ़ी बढ़िया से याद है तो ओकर समीक्षा करू। मारंग गोम के जयपाल सिंह मुंडा के पढ़ी। तो देखो, हीरा नागपुर कर हीरा के रउरे मने पढ़ हुआ पाए नहीं। ये जेपीएससी जो मेंस कर जो सिलेबस है बनकेरा भाग 2 कर में ये बड़ा खूबसूरती से लिखल है, तो एकरे हम समीक्षा करी, ठीक है। मन है का तो औरो बन बन से डोट डोट देवल जा है। तो चलू, आगे देखी ला हमरे कि डॉक्टर गोंझू कर जन्म थोड़ा सा महत्व के बताए के, रचना के बताए के, उनकर थोड़ा जीवन लीला के बताए के पड़ी, ठीक है। तो डॉक्टर गोंझू कर जन्म 5 दिसंबर 1949 ईस्वी के बेलवादा गांव खुट्टी में इंद्रनाथ राम गोंझू कर परिवार में होए रहे, ठीक है। इनके बाप रहे। इनकर पढ़ाई लिखाई एमए, बीएड, एलएलबी, पीएचडी तक होलक। ये सब चीज़ का डिग्री ले रहे हैं। उ कई ठो कॉलेज में हिंदी कर व्याख्याता रहते ई रांची कॉलेज आलय, जहाँ नागपुरी भाषा कर अध्यापन कार्य में जुड़ल। रांची विश्वविद्यालय कर जनजातीय और क्षेत्रीय भाषा विभाग कर अध्यक्ष रूप में ई सेवा कर लें। इनकर मृत्यु 15 अप्रैल 2021 के होलक, ठीक है। तो इतना जीवन लीला के इनकर बताऊ बताए पड़ी रोरे मन के। सीजीएल में भी पढ़ी और मेंस में तो खैर लिखे है। तो ओकर बाद आगे लिखू कि छपल रचना मने देखो, सूची बनाए कर बात ए जगह है नी, ये जगह हम सूची बनाही। ये छपल रचना मन में इनकर ढेर रचना मन छपलक, जेकर में मुद मुद हेठे देवल आधार पर आए। सब लिखे तो इम्पोर्ट थी में जे पॉसिबले नखे है नी। एग्जाम में भी रोरे मैंने कितना याद करे पारब? तो हम ही जगह मेन मेन के लिख के कम से कम अगर चारो पाँच गो के अगर लिख देब, अगर एग्जाम में आवी तो बहुत बढ़िया हवी। तो पहला हम लिखी इनकर शोध प्रबंध के। शोध प्रबंध इनकर है के पीटर शांति नौरंगी व्यक्तित्व एवं कृतित्व। बहुत ज़बरदस्त है, इके पढ़ सके रोरे मने है नी। पुराना किताब नागपुरी में मतलब मिली कि नहीं। एकर में पूरा पर पीटर शांति नौरंगी जी कर जो जीवनी कर बारे में पूरा लिख दे हैं ई। एकर बाद इनकर एगो पद संग्रह है, जेकर नाम है कि कोरी भैर पजरा। गद्य संग्रह का नाम है कि नागपुरी गद्य तरिगन। प्रतिनिधि नागपुरी कहानी संग्रह है कि खुखड़ी रुगड़ा है नी। रुगड़ा खुखड़ी जे रोरे मने देखी ला आज काल्हि हो जाए, ये खुखड़ी रुगड़ा नाम से पहले रहे। एकर बाद अनुवाद है के फिन भेंट और दूसर नवगीत। गीत संकलन है जागी जवानी चमकी बिजोरी। अभी के ये संकलन कर रहे हैं नी, लिख रहे हैं कि ई के लाल रणविजय नाथ सहदेव जी लिख रहे हैं, ठीक है। इकर संकलन कर रहे हैं गिरधारी राम गोंझू जी। और पत्रिका मन बहुत सारा निकल ई संपादन करत रहें। उगर में पचरा है, नागपुरी है, डहर है, ढेर वगैरह है। तो डॉट डॉट लिख के आगे पार हो जाओ। और एक स्मारिका एगो निकलात रहे उगर नागपुरी कला संगम नाम कर। तो इतना सारा इनकर एगो देखू, सूची के एक बार देख लो फिर से। सूची बना ही इतना तो कम से कम होके चाहिए। अगर पिछला बार पूछ पूछ रहे डॉक्टर विश्वेश्वर प्रसाद केसरी के, इस बार इनके पद्मश्री भी मिले से ले बहुत इंपॉर्टेंट है, ठीक है। गिरधारी राम गोंझू जी कर कुछ भी एंगल बनाए के क्वेश्चन पूछ सकेला, ठीक है। तो रौरे मनी सब्जेक्ट मैटर के यूज कर सकेला हुआ। रौरे मन के पूरा मटेरियल हम देवत एकर बारे में। एकर बादे देखू, ऊपरे देवल रचना मन कर अलावे भी गोंझू जी ढेर बगरा कहानी, कविता, गीत, पत्रिका, पाठ्य पुस्तक, व्याकरण मन लिख के नागपुरी भाषा विकास में अपन अमिट छाप छोड़ रही हैं। तो इतना दूर तक पहला पैराग्राफ में हमने उनकर गुणगान कर ली, दूसरा पैराग्राफ में उनकर जीवन लीला के बारे में बता ली और तीसरा जे आगे पैराग्राफ भी कह कह सकीला, एकर में हमरे एकर सूची बनाए के जानकारी देही। अब चलू, अगला पैराग्राफ में हमरे इनकर समीक्षा करब कोई एगो नाटक के। तो चलू, समीक्षा कर हमरे शुरू करीले। पैराग्राफ कैसे लिखल जाई, उकर पहले गोंझू जी कर रचना मन के समीक्षा करे के लिए उनकर सबसे श्रेष्ठ विधा के छाँटक पड़ी, यानी कि नाटक विधा के। पहले हम उनके बता रहे कि हम नाटक कर समीक्षा करे वाला है। इकरो में मोर विचार से, तो इकर में मोर विचार है, मतलब कि हमार पर्सनल विचार है, अपने मन कर कुछ भी हो सकेला। हम हीरा नागपुर कर हीरा के बारे में समीक्षा कर रही, ठीक है। वो तो मोर विचार से हीरा नागपुर कर हीरा कर समीक्षा इनकर प्रतिष्ठा के गौरवान्वित करी, का ले कि ई रचना के विद्वान मन विश्वविद्यालय स्तर कर किताब बनकेवरा भाग 2 में जगह दे हैं, जेकर से इकर महत्व अपने आप बढ़ जाएला, ठीक है। इतना लिख देली हम। आप समीक्षा शुरू करत ही हेडिंग दे देली हीरा नागपुर कर हीरा। कोई भी एक ठो नाटक, कोई भी एगो रचना कर बारे में कह रहे, तो हम हीरा नागपुर कर हीरा के चुई नहीं, ठीक है। तो चलू, समीक्षा कैसन करे जाए सके। देखू, ई गोटेक ऐतिहासिक नाटक है के जेकर पृष्ठभूमि मध्यकालीन भारत कर मुगल शासक जहांगीर कर शासनकाल समय में घटित घटना से प्रेरित है। अगर पढ़ हो तो आपने मन के सब समझ में आ जात होगी और पढ़िए हो एखन तक कर सीरियस कैंडिडेट है रौरे मने। नाटक कर मूल सफलता तो निर्देशक से संबंधित होवेला। मगर ऊपरे देवल शीर्षक में गंजू जी भी उतने जिम्मेवारी से वहन करते दिखाए ना, मतलब नाटक के बढ़िया लिख है, इकर कहे करी मतलब है। आगे चलू, देखी ल फिर डॉक्टर गिरिराज कर देवल नाटक में रंगमंच से जुड़ल सो विशेषता दिसेला, साथे साथ नाटक तत्व कर पालन भी बड़ा गंभीरता से करल जा है। तत्कालीन परिस्थिति कर अनुसार नाटक के मनोरंजक और श्रोता चाहे दर्शक के बांध के रखे के लिए उचित कथा वस्तु और संवाद कर चयन बड़ा बुद्धिमानी से करल जा है। इनकर नाटक में झारखंड कर सामाजिक, सांस्कृतिक और ऐतिहासिक बात मन के भी उजागर करल जा है। इके पढ़ के कोनो आदमी आपन कल्पना लोक में डूब जाएला और नाटक कर पात्र मन ओकर आँख कर सामने झूले के लागे ना, ठीक नहीं? तो समीक्षा करे कर मतलब रउरे मने सोचत रही होई कि कोई रचना के ओकर कहानी के लिख दे, क्वेश्चन करे, गलती से भी मत करब, एक नंबर नहीं देवी एक कॉपी जांच करे वाला, ठीक है? समीक्षा करे कर मतलब होवेला रउरे मने ओकर शैली के बताऊ, कैसन लिखे, मतलब कि का आकर्षित करेला, ई सब के लिखना है, ठीक है? तो चलू, हीरा नागपुर कर हीरा नाटक ऐतिहासिक होते हुए भी हमरे के नाटक रूप में मनोरंजन करेला, काले कि गंझू जी इकर में ईसन संवाद शैली कर प्रयोग कई रहे कि नाटक में आगे कर बात जाने कर बेचैनी बनल रहेला। ऊपरे देवल नाटक कर महत्व विश्वविद्यालय स्तर कर पठन पाठन कर अलावा झारखंड सिविल सेवा, झारखंड देखू, झारखंड सिविल सेवा परीक्षा जेकर तैयारी करत ही जैसन आयोग कर परीक्षा से भी संबंधित है। तो ई कॉपी जे चेक करी से एकर ध्यान इकर में चल जाई, ठीक है? और मतलब समीक्षा करे कर स्टाइल के देख के प्रभावित होगी अगर ये सब लाइन के अगर डाला भले। और ये सही बात है, सिविल सेवा कर सिलेबस में तो है ही है और मन पढ़ते है, इसीलिए तो समीक्षा करत ही। तो चलो, आगे देखिला। ऊपरे देवल सौ बात कर सार रूप ई आहे कि गिरधारी जी का रचना मन नागपुरी भाषा विकास में बहुत बड़का योगदान दे हैं। यह उपलब्धि के देखते इनके भारत सरकार दन से 2022 ईस्वी में पद्मश्री पुरस्कार से भी सम्मानित करल जा है। मतलब कि इनकर मरल बाद, मतलब मृत्यु कर पश्चात इनके पद्मश्री से सम्मानित करल जा है। से ले ही भी इनकर अबरी कर परीक्षा में आवे बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट है। कुछ न कुछ रूप में गोंझू जी अपने मन कर आइए जाबे इस बार कर परीक्षा में, ठीक है? ओकर बाद लास्ट में लिख देऊ, भले आज गंझू जी हमरे बीच नखै, मुदा नागपुरी साहित्य संसार इनकर योगदान के कहियो नहीं भुलाए पारी, ठीक है? तो ई होलक गिरधारी गंझू जी कर बारे में चर्चा होलक, उनकर कोई एक ठो नाटक के समीक्षा कर ली, सूची बनाए के देखा ली। तो यह लखे थोड़ा सा वीडियो के शेयर करूँ, लाइक करूँ, सब्सक्राइब करूँ, ठीक है? तो और एक दो गो टॉपिक रउरे मन अगर कन्फ्यूजन है तो कमेंट में लिखू, ओकर में वीडियो बना के हम रउरे मन जगह देख पेश करब, जो रउरे मन के आसानी होबी तैयारी करे ले, ठीक है? धन्यवाद। वीडियो के शेयर कर दे है नी, ठीक है? धन्यवाद।